इस्लामाबाद जी स्पेशल अदालत जी जज इरम नियाज़ी ज़फर हिजाज़ी खिलाफ चौधरी शुगर मिल्स जी रिकॉर्ड टेम्परिंग केस जी ॿुधणी कई। ॿुधणी दौरान स्पेशल अदालत जी जज इरम नियाज़ी SECP जे अॻूणे चेयरमैन ज़फर हिजाज़ी ते फर्द जुर्म लागू करे छॾियो। फर्द जुर्म लागू थियण दौरान SECP जे अॻूणे चेयरमैन ज़फर हिजाज़ी ॾोह क़बूलण खां इनकार कंदे इल्ज़ामनि खे बेबुनियाद करार ॾेई छॾियो। फर्द जुर्म लागू थियण दौरान SECP जे अॻूणे चेयरमैन ज़फर हिजाज़ी ॾोह क़बूलण खां इनकार कंदे इल्ज़ामनि खे बेबुनियाद करार ॾेई छॾियो। स्पेशल अदालत जी जज इरम नियाज़ी ज़फर हिजाज़ी खे फर्द जुर्म जा नुक़्ता पढ़ी ॿुधाईंदे चयो त अव्हां ते चौधरी शुगर मिल्स जे रिकॉर्ड में टेम्परिंग जो इल्ज़ाम आहे। अव्हां रिकॉर्ड टेम्परिंग लाइ ऑफिसरनि ते दबाव विधो। ॿुधणी दौरान केस जे शाहिद अदालत खे दरख़्वास्त कई त खेसि वकील करण जी इजाज़त ॾिनी वञे, जंहिं ते अदालत हैरत जो इज़हार कंदे चयो त अव्हां शाहिद आहियो या धुर। नज़र अचे पियो त केस में प्रोसिक्यूटर खां वधीक शाहिद दिलचस्पी वठी रहियो आहे। उन दौरान ज़फर हिजाज़ी जे वकील अदालत जो ध्यानु छिकाईंदे चयो त जंहिं गॾिजाणी में दवा विझण जी ॻाल्हि थी उहा 25 जून ते थी, जॾहिं त नोट 30 जून जो ठाहियो वियो। ज़फर हिजाज़ी ते चौधरी शुगर मिल्स जे रिकॉर्ड में टेम्परिंग जो केस पनामा केस जी ॿुधणी दौरान ठहियो हो। केस दाख़िल थियण बैदि 21 जुलाई ते ज़फर हिजाज़ी खे इस्लामाबाद हाई कोर्ट मां गिरफ़्तार कयो वियो हो।